Sawariya Films presents. मकई तुरल समुखिया जी के छुटहा चरले बिया। मकई तुरल समुखिया जी के छुटहा चरले बिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। बेशरमी भइल बियाई बनतिया पवित्र हो। सबका देखावे अपन इज्जतिया बिगड़ल बा एकर चरित्र हो। बड़ा बेशरमी भइल बियाई बनतिया पवित्र हो। सबका देखावे अपन इज्जतिया बिगड़ल बा एकर चरित्र हो। डाटे न केहू घर के एकरा माई बिगड़ले बिया। डाटे न केहू घर के एकरा माई बिगड़ले बिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। घुरिया इलबिया गरमाइल रहन ना एकरा सुहाला। लहंगा उठा के खोजे ले मरदा असर ना तनिको बुझाला। रहे घुरिया इलबिया गरमाइल रहन ना एकरा सुहाला। लहंगा उठा के खोजे ले मरदा असर ना तनिको बुझाला। गाँव गाँव में छूटा सबके तरले बिया। गाँव गाँव में छूटा खैलस सबके तरले बिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। मकई तुरल समुखिया जी के छुटहा चरले बिया। मकई तुरल समुखिया जी के छुटहा चरले बिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन में मुअतिया। तमारी मारी सरपंच साहेब ई लगन